अब संझा बर खतम हो, संझा नहीं राखो। जस्ट अभी ना गिर के सकिस हे, रदबद रदबद गिरत रहिस, सोए रहे। तो किंदरत हूँ फिलहाल एन में। आजकल कुछ स्वाद नहीं संगवारी हो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। तो सुबह के टाइम अभी 9 बज चुके हे और अब जाके वीडियो अपलोड करने हूँ मैं। और मोर खाना पक गई, सुबह के खाना पका डारे हूँ और सब्जी अभी पकाने वाला हूँ। यहाँ पर देख सकत हा, आलू उसन डारे हूँ खाना पकात पकात। तो अभी आलू ल उसनथों, सब्जी बनाबो तहन खाबो। ऐसे मतलब पेट में चूहा कूदत हे। रोशनी रहे त एकदम सुबह ले उठ के रांध कूट के रेडी, अतका टाइम खा डारों, लेकिन अब मोला खुद करना पड़त हे, तो बहुत लेट जात हे। अब का बताऊँ, परेशानी भी जात हे, करना पड़थे भाई हमेशा। कभू तो ये चीज ल करना पड़ही मोला, हमेशा से रोशनी मोर जगह थोड़ी ना रही। कहूँ बाई चांस तो गाँव गोतरी जहीच, तो का कर सकूँ, एला आदत तो करना पड़ही। तो चलो आलू ल निसथों, पकाथों सब्जी ल, तहन खाबो। त मैं खाना खाए भिड़ गया हूँ। ये दे मोर भात अउ सब्जी, तरवा निकाले हूँ और आधा ल पानी डाल दे हूँ, वो झोर वाला बनाबो आधा ला। तेला भी फिलहाल मैं खाता हूँ, मोला भूख लागत हे एकदम ज़्यादा। खाना हो गए संगवारी हो मोर, और सब्जी भी पक गए। ये देखो, तो यहाँ पर मोर सब्जी भी पक गए। अब संझा बर खतम हो, संझा नहीं राखो। 12 बजे कहाँ संझा कहाँ, भात ल बस रांधहूँ, तहन सब्जी के कोई टेंशन नहीं। के खा रांधहूँ जी, दतकी दतकी थोर थोर तो खाथों। तो हो गए खाना पीना भी सुबह के टाइम। अब देखथन आगे का करबो। अभी करीबन 1 बज के संगवारी हो, काफ़ी समय हो गया सुबह से अब ब्लॉग नहीं बनाए कि मैं अकेला छो, का करूँ मैं घर में बस सोए हूँ, सोए हूँ। तो अभी जाके जस्ट नहा धो के अभी सके हूँ, देख सकत है ये दे। अब बारिश अतकी ज़्यादा होत हे, झन पूछो संगवारी हो। रोज डेली के 1:30-2 बजे तहन चालू हो जाथे बारिश ह। ये देख सकत है, पहले ब्लॉग में भी देखे रहा बारिश ला। ये देख सकत है पूरा गीला। जस्ट अभी ना गिर के सकिस हे, रदबद रदबद गिरत रहिस, सोए रहे हूँ तो फुल बारिश संगवारी हो, का बताऊँ। चलो अब खाना पीना करहूँ। पीना हो गए संगवारी हो। और एक ठो बात कहना चाहत हूँ आप मन ला, हमर सरायपाली में, सरायपाली सिटी में 165 फीट के झंडा तिरंगा के यात्रा किए गिस हे। बहुत अच्छा लगिस मोला। 165 फीट के तिरंगा फहराए गिस हे हमर सरायपाली के सिटी में। लेकिन अभी सुमित भाई मोला फोन लगाए रहिस, लेकिन मोर कुछ कारण रहिस हे, जा नहीं पाए। मोर पहले ब्लॉग में देखे हो कतका ज़्यादा परेशानी रहिस हे। वहाँ से मैं गे रहे वीडियो बनाए बर स्कूल में, वहाँ से आए, ओकर बाद रोशनी की चल मोला बस चढ़ा दे, तो बस चढ़ाए भाग गए। ओकर बाद आए, खाना पीना खाए, 2-3 ऐसे बज गए। तो ओकर कारण मैं जा नहीं पाए वो दिन। मोला बहुत, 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 बहुत तकलीफ होत हे कि जा नहीं पाए। सबके समाज के कुछ भी रैली होत हे तो जाथन, लेकिन हमर भारत माँ के जो तिरंगा सबके हे, हमर भारत माँ के तिरंगा है। 15 अगस्त के मौका में ये सब कुछ होइस हे, मैं बहुत, बहुत, बहुत मिस करत हे, बहुत दुख लागत हे मोला। अब देखथन नेक्स्ट टाइम कब होत हे, तब फिर से पूरा इंतजार करना पड़ही 1 साल। का बताऊँ मैं, बहुत दुख लागत हे मोला। संगवारी हो, अभी मैं घर से बाहर आ गए हूँ, अकेला अकेला रहे हूँ तो कुछ अच्छा नहीं लगत रहिस। तो अभी खाना पीना खा के देख सकत हो बाहर तरफ आए हूँ और नज़ारा देख सकत है सेठ, वहीं पर अभी बारिश होए है, बारिश हो खत्म हो गइस, बंद हो गइस। तो देख सकत हो सब तरफ गीला गीला हरा भरा दिखत हे, नज़ारा ह मस्त एक नंबर संगवारी हो। तो किंदरत हूँ फिलहाल एंग में ह। 4 बज के संगवारी हो, का बताऊँ, सड़क तरफ घूम के आए हूँ, घर में रहे आधा घंटा। अभी 4 बज गए, अब बटकी लोटा मांजे बर लागही, खाना पीना पकाए बर लागही, अब ओकर मन के तैयारी करे बर लागही। संगवारी हो, बटकी लोटा मांजत ला काफ़ी समय हो गए संगवारी। बटकी लोटा मांजे, पानी भरे, सब करे, सब मतलब झाड़ू साड़ू लगाए। और का है जी, एके जी मोबाइल बतात नहीं बने ना, का ही कर सको मैं भाई। आज के काम बुता संगवारी हो, का बताऊँ। तो अब थोकन भात ह बाँचे हे 12 बजे के, तो उला तल लेथव, रांधो नहीं मैं ह, ठीक है। यहाँ पर देख सकत हो संगवारी हो, ये देख सकत हो भात बाँचे हे, तो ये भात त तरहूँ और सब्जी भी बाँचे हे, तर तोरी खा दूहूँ, कतक फटफट रांधे नहीं सकूँ। बूता जी, बूता जी, दिन भर बटकी लोटा मांज, ओकर पाँच कर बिहने फेर मांजे बर लागही। हाँ बताओ, सनही तो मांजेच बर लागे। तो चलो, ये दे, कढ़ाई चढ़ा दे हूँ, यहाँ तरबो। संगवारी हो, का बताओ, भात ला तरेंव, खाना ला खाएंव, अउ अभी आराम करत। पेट भरिस हे, खाए के लागिस। संगवारी हो, तो भई गे जी, अब वीडियो ल एंड करूँ का आज करूँ, कुछ सुहात नहीं संगवारी हो। एके जी हवा तब यहाँ। अब वीडियो ल एंड करता भाई। बगल में इंस्टाग्राम के आईडी रथे संगवारी हो, जाके फॉलो कर लो इंस्टाग्राम ला। अउ आज के लिए बाय बाय।